तो पावर स्टार के फैन लोग खाली ट्रेंडिंग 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 चैनल से गाना पावर स्टार के काहे नहीं आवत वही के बारे में बात करत रहलो। तो सबसे पहिल का बात कि रवि पंडित और पावर स्टार के जोड़ी विथ चैनल वायरल भोजपुरी ट्रेंडिंग चैनल से पावर स्टार कम बैक करे वाला बड़न बहुत जल्द एकदम कमाल धमाल होके वाला बा भैया। और का कहे के बा हम सबसे पहले ये कहतनी कि ए सीजन में सबसे ज्यादा पावर स्टार बाजल बड़े अब सबसे ज्यादा का खाली हुए बाजल बड़े बाजल बड़ा नु हुआ भौंका तक के हुआ औरी भूखे न दी भूखे ला के भूखे दी सबसे ज्यादा 100 मिलियन उनकरे गाना गइल बा ए सीजन में। ए बेरा हम देखनी है जब पोस्ट देखनी है कि एकदम घींचत रहे बॉडी के बात करत रहे देसीला बॉडी अब वो दिखावे वाला बड़ा पावर स्टार भैया। देखी सबसे बड़ी बात बनू रिएक्ट कोइले बड़े बात के भाई हैं माने ऑब्जर्व क के लेके आवत रह गाना जोन बा रवि पंडित के संगे जोन भी गाना आइल बा उ करता जोड़ा बा एकदम हिट हिट गाना पुदीना याद रख हेतना दिन गैप बानू तो बहुत बड़ा ब्लास्ट होई की गारंटी बा। बहुत दिन से इहो सोचत रहल लोग कि पावर स्टार पवन सिंह के मतलब 6 दिन पर 5 दिन पर गाना रिलीज हो जात रहल, लेकिन ये बेरा ये वीडियो के रिलीज करे में वीडियो गाना के काहे इतना टाइम लागता। तो बाबू ई गाना जोन बा देखो शेड्यूल बिगड़ गइल ह काहे से कि बीचवा में एगो हुआ गइल सिया आ ओकर गानावा फिर से रीशूट करे के पड़ल ह काहे से कि कुछ लोग धमकी देत रहल कि गाना जोन बा वायरल कर दिहल जाई। तो ओकरा के फिर से रीशूट करे के पड़ल ह। ओकरा बाद से जोन नया गाना जोन रवि पंडित के साथ शूट भइल बा उ हो आ जल्दी इतना तो कंफर्म हो गइल बा कि वायरल भोजपुरी से ही गाना आवे वाला बा। वायरल भोजपुरी ट्रेंडिंग तो अइलै ह एकदम माने। एक और बात बा पावर स्टार के जहां से आई उ त धमाल करे के बा कहीं से डाल के ट्रेंडिंग हमारे को धुरंधर भैया बाड़े इहो रोकले बड़े अपन प्रोजेक्ट के बारे ना रोक देले बड़े का बात करतनी रोज गाना आवता रोज कॉलेज तो सब फॉलोअप जाता हां कोनो मार्केट में बाजत। अच्छा लगातार भैया को फॉलोअप दे देबो तो तू छोड़ देबो कौन एकर नियम बा बाप हो बाप कितना फॉलोअप देते एगो राउंड गाना चोरा के गा दिहन हिट हो जाए चली बस। लेकिन ई तो बात बा धुरंधर भैया तू एगो काम कर तू उठाव केहू के उठाला पुरनका में से केहू के उठाला चाहे होने चल जा रही थी का और का कह जाला औ बलेश्वर बाबा ना गा उतरले हां मुजफ्फरपुर का और ना गा वाला लो का कह जाला आजमगढ़ का और होने से उठा के गा दो मर्द कहीं से उठा के गावा। लेकिन सबसे बेस्ट थी बाकी पावर स्टार के गाना जोन बा उ आवता फैंस के डिमांड रहला ट्रेंडिंग फिर से अब ट्रेंडिंग होई रवि पंडित के साथे आवता एकदम धमाल बहुत तेजी से फोटो वायरल हो रहा है बहुत तेजी से एकदम मचे वाला बात है। आप लोगों के क्या राय बा कमेंट बॉक्स में जरूर बताएं। हमनी के मिलते हैं अगला वीडियो में, तब तक खातिर